ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। जम्मो सुनइया मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अब सुनव आज के प्रमुख समाचार। कारगिल म सशस्त्र बल मन संग होइस गोठबात म प्रधानमंत्री ह किहिन हे कि नवा भारत के परिकल्पना केवल देश के खातिर नइ हवय, बल्कि एह बलिदान, प्रेम, संवेदना, प्रतिभा, साहस, पराक्रम अउ शांति के मिला-जुला रूप हवय। दिया के तिहार देवारी आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म बड़ उछाह के संग मनाए जावत हे अउ राज्य म समर्थन मूल्य म पंजीकृत किसान मन ले 1 नवंबर ले धान खरीदी करे जाही। 31 अक्टूबर तक कराए जा सकत हे पंजीयन। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि नवा भारत के परिकल्पना केवल देश के खातिर नइ हवय, बल्कि एह बलिदान, प्रेम, संवेदना, प्रतिभा, साहस, पराक्रम अउ शांति के मिला-जुला रूप हवय। कारगिल म सशस्त्र बल मन संग होइस गोठबात म श्री मोदी ह किहिन कि जम्मो विश्व म बहुत अकन सभ्यता मन विकसित होए हवय अउ खतम घलो होए हवय, फेर भारतीय सभ्यता सबो चुनौती मन के बाद घलो पुनर्जीवित होए हे। ओमन किहिन कि एक राष्ट्र तब अजर अमर हो जाथे, जब ओखर देश के वीर सैनिक मन के खुद के ऊपर भरोसा होथे। देशभक्ति ला देवभक्ति के समान बतावत प्रधानमंत्री ह देश के सशस्त्र बल मन के बड़ सराहना करिन। ओमन किहिन कि कारगिल के विजय भूमि ले विश्व अउ जम्मो देशवासी मन ला देवारी के अपन शुभकामना देवत हवय। श्री मोदी ह किहिन कि देवारी के मतलब हवय आतंक के खात्मा के तिहार, अउ कारगिल ह एला संभव बनाए हवय। ओमन किहिन कि सुरक्षा बल मन ह कारगिल म देवारी के मौका म आतंक के अस्तित्व ला नेस्तानाबूद कर दे रिहिस। प्रधानमंत्री ह सेना के अतुल वीरता के सराहना करिन अउ किहिन कि राष्ट्र ला तब गर्व होथे, जब उंखर सैनिक मन के मस्तक हिमालय के तरह ऊंचा होथे। ओमन किहिन कि भारत ह हमेशा ले ही युद्ध ला अंतिम विकल्प माने हवय अउ शांति के प्रचार प्रसार करिन हवय। अगर कोनो भारत के तरफ बुरा नजर ले देखे के हिम्मत करही, त देश के तीनों सशस्त्र बल ह उंखर मन के करारा जवाब दिही। कार्तिक अमावस्या के दिन मनाए जाने वाला दिया के तिहार देवारी आज छत्तीसगढ़ समेत पूरा देश भर म बड़ उछाह के संग मनाए जावत हे। ये तिहार अंधकार अउ निराशा ला दूर भगा के लोगन मन के जिंदगी म सुख, शांति अउ समृद्धि लाए के तिहार हे। देवारी के मौका म आज लोगन मन के घर बार म दिया अउ बिजली के रंगारंग झालर के रोशनी ह जगमगावत हे। अइसन मान्यता हवय कि लंका म जीत हासिल करे के बाद भगवान राम के अयोध्या पहुंचे के खुशी म लोगन मन दिया बार के उंखर स्वागत करे रिहिन। तेखरे सेती ए खुशी म आज के दिन देवारी के त्योहार मनाए जाथे। देवारी के मौका म ए बेरा लोगन मन पूजा बर देवी लक्ष्मी के आकर्षक मूर्ति अउ घर मन म सजाए के जिनिस घलो खरीदत हवय। समृद्धि के प्रतीक माने जाने वाला धान के बाली ले बने झालर यानी फाता के मांग ए दरी बाजार म जादा रिहिस। देवारी के मौका म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ला अपन बधाई अउ शुभकामना दीन। उहें, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो प्रदेशवासी मन ला देवारी तिहार के शुभकामना दीन हे। रायपुर के चंद्रखुरी माता कौशल्या मंदिर म काली 31,000 दिया बारे गीस। दिया के सजावट ले जय सियाराम लिखे गीस अउ बाद म आतिशबाजी घलो करे गीस। ए मौका म विधायक देवेंद्र यादव के अगुवाई म राजीव युवा मितान क्लब के तकरीबन 200 सदस्य मन दीपदान खातिर माता कौशल्या मंदिर पहुंचिन। दीपदान ले पहिली उहां पहुंचिन सदस्य मन मंदिर परिसर म सफाई अभियान चला के जम्मो परिसर ल रंग बिरंगा रंगोली अउ फूल मन के मंदिर ल सजाइन। जानबा के मुताबिक, रायपुर के पास गांव चंदखुरी ला माता कौशल्या के जन्मभूमि माने जाथे, जउन ह भगवान श्री राम के ननिहाल के नाव ले प्रसिद्ध हवय। मानता हवय कि भगवान राम ह जब लइका रिहिस, त ओ बेरा बहुत अकन समय अपन ननिहाल म बिताए रिहिस। उहें, भगवान राम बनवास के 14 बछर म करीबन 10 बछर छत्तीसगढ़ के आने-आने जगह मन म बिताए रिहिन। एला देखत राज्य सरकार ह भगवान राम के सुरता ला यादगार बनाए खातिर अउ ए जगह मन के धार्मिक महत्व ला समझत ओ जगह मन ला धर्म स्थल के संगे संग पर्यटन स्थल के रूप म विकसित करे जावत हे। एती नवा बने सक्ती जिला के घिवरा गांव म देवारी तिहार धूमधाम ले मनाए जावत हे। ए मौका म इहां माता लक्ष्मी, सरस्वती, भगवान गणेश अउ कुबेर के मूर्ति स्थापित कर पूजा अर्चना करे जावत हे। ए दौरान रतिहा के बेरा जसगीत प्रतियोगिता के आयोजन घलो करे जावत हे। ओती देवारी तिहार के दौरान भीड़ ला देखत दुरूग जिला के बीआईटी कॉलेज के एनएसएस के, शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज अउ साइंस कॉलेज के एनसीसी के कैडेट मन ह दुरूग भिलाई शहर के आने-आने चौक चौराहा मन म यातायात व्यवस्था म अपन सहयोग देवत हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, आगू बढ़थन अब बाचे समाचार कोति। रोशनी के तिहार देवारी देश भर म बड़ उछाह के संग मनाए जावत हे। ए तिहार म जरा सा लापरवाही स्वास्थ्य म विपरीत असर डाल सकत हे। फटाका जलावत समय लइका मन के खास ख्याल रखना जरूरी हावय। लापरवाही अउ दुर्घटना ले अगर कोनो के हाथ, पांव अउ शरीर के कोनो हिस्सा जल जथे, त तुरते ओमन ला प्राथमिक उपचार दे के बाद डॉक्टर ला दिखाना चाही। देवारी म फटाका जलाए के बेरा म कुछु बात के ध्यान रखना बहुत जरूरी हावय। फटाका खुल्ला मैदान अउ खुल्ला स्थान म ही जलाना चाही। पटाखा जलाए ले पहिली आसपास देख लेना चाही कि आगी फैलइया या तुरते आग पकड़इया कोनो चीज नजदीक म तो नइ हवय। राष्ट्रीय हरित प्राधिकरण, एनजीटी, ह दिवाली, छठ पूजा, गुरु पर्व, नव वर्ष अउ क्रिसमस ल देखत फटाका फोड़े के संबंध म निर्देश जारी करे हे। एनजीटी के दिशा निर्देश के अनुसार राज्य शासन डहार ले दिवारी के दौरान फटाका फोड़े बर रात 8 बजे ले 10 बजे के बीच 2 घंटा के बेरा तय करे गे हवय। उहें, छठ पूजा म बिहनिया 6 ले 8 बजे तक, गुरु परब म रतिहा 8 ले 10 बजे तक, नव वर्ष अउ क्रिसमस के मउका म रतिहा 11 बज के 55 मिनट ले 11:30 बजे तक फटाका फोड़े के अनुमति दे गे हवय। राज्य म समर्थन मूल्य म पंजीकृत किसान मन ले अवइया 1 नवंबर ले धान खरीदी करे जाही, जउन ह अवइया बछर ले 31 जनवरी तक चलही। किसान कृषि विभाग के एकीकृत किसान पोर्टल के जरिया 31 अक्टूबर तक अपन पंजीयन करा सकत हें। जउन किसान मन ह पाछू बछर धान खरीदी खातिर पंजीयन कराए रिहिन, ओमन ल फेर पंजीयन कराए के जरूरत नइ हवय। उहें, नवा किसान मन के पंजीयन कर धान के खरीदी करे जाही। अब तक 24,05,000 ले जादा किसान जुन्ना मन के पंजीयन ल आगू बढ़ा दे गे हवय। उहें, 95,000 नवा किसान मन के पंजीयन करे गे हवय। ए बछर 110 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य राखे गे हवय। एखर सेती केंद्र सरकार के नवा बारदाना नीति के अनुसार नवा अउ पुराना बारदाना म धान के खरीदी करे जाही। धान खरीदी ल लेके राज्य के सहकारी समिति अउ खरीदी केंद्र मन म तियारी अंतिम चरण म हवय। समिति मन म फड़, कांटा बाट, कंप्यूटर, आर्द्रता मापी यंत्र, ड्रेनेज सहित आने-आने व्यवस्था करे जावत हे। उहें, धान के अवैध परिवहन ल रोके खातिर जिला स्तर म राजस्व, खाद, सहकारिता, मंडी, विपणन, वन विभाग के अधिकारी मन के टीम गठित करे गे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कारगिल म सशस्त्र बल मन संग होइस गोठबात म प्रधानमंत्री ह किहिन हे कि नवा भारत के परिकल्पना केवल देश के खातिर नइ हवय, बल्कि एह बलिदान, प्रेम, संवेदना, प्रतिभा, साहस, पराक्रम अउ शांति के मिला-जुला रूप हवय। दिया के तिहार देवारी आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म बड़ उछाह के संग मनाए जावत हे अउ राज्य म समर्थन मूल्य म पंजीकृत किसान मन ले 1 नवंबर ले धान खरीदी करे जाही। 31 अक्टूबर तक कराए जा सकत हे पंजीयन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।